मुझे आपसे बात करनी है और मुझे आपसे बात करनी है। सर हमारा हॉस्पिटल में सब आपकी तैयारी में लगा है, इसीलिए सादा हमारा पूछ जाता है। क्या हुआ आपको? क्या हुआ? कहाँ से लेकर आई थी? तुम लोगों को सबको सुनोगे या मुझे नहीं सुनोगे? सुनोगे या नहीं सुनोगे? सुनोगे या नहीं सुनोगे? या ड्रामे करोगे ये बताओ। ड्रामे करोगे या सुनोगे? सुनो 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 मेरी बात सुनो। खामोश, बिल्कुल खामोश हो, समझे? अब सुनो मेरी बात। कहाँ से आए तुम लोग? सेकंड फ्लोर से। यहाँ पे आईसीयू में है तुम्हारे वाले साहब? आईसीयू इससे पहले कहाँ लेकर गए थे? किस डॉक्टर के पास लेकर गए थे? सुनो सुनो, इससे पहले किस डॉक्टर के पास लेकर गए थे? कितने पैसे खर्च किए अब तक इलाज पे? कितने पैसे खर्च किए इलाज में? आईसीयू का पता है कि बाहर जो है वो कितनी कीमत है? आईसीयू में जा सकते थे, अब अब तक मर चुके होते तुम्हारे। सुनो सुनो मेरी बात, अब तक मर चुके होते तुम्हारे बाप। 20,000 रुपए एक दिन का खर्चा है, पता तुम आईसीयू का? किस लिए लगाए? गवर्नमेंट का इसलिए तो लगाया, इसलिए के लगाया यहाँ पे, इसलिए के लगाया यहाँ पे आईसीयू तुम्हारे लिए, तुम्हारे बाप के लिए आईसीयू लगाया है। पागल के बच्चे, इलाज हो रहा है ना अंदर। क्या इलाज नहीं? अब एक मिनट छोड़ो, मुझे बात करने दो, रुको। हाँ, इसलिए बात कर रहा हूँ कि तुम लोगों के आराम से बात की। तुमने आराम से बात की है, तुमने आराम से बात की है? यहाँ पे कुत्ते लौटते थे यहाँ पर, है? अभी मर चुके होते तुम्हारे वालिद, अल्लाह न करे, समझे? 20,000 रुपए एक दिन के चार्जेस है, 5 रुपए में तो सुन तो लो। तो नहीं कर सकते तो तुम्हारे लिए तो लगाया यहाँ पे। लोग कहते हैं यार बड़े लंबे लंबे जवाब देता है, बहुत बोलता है यार। हाँ बहुत बोलता, सही बात है, सही। एक आपके ऊपर इल्जाम ये भी लगाया जाता है और बाहर अमेरिका से ना जाने कहां से मेरे पास आती हैं कि जी आप ये तो इनसे वो इंटरव्यू करते हैं, इनसे पूछिए कि आप कभी कभार जो गुस्से में किसी को बहुत सी बातें कर जाते हैं और कोई इंटरनेट के ऊपर। हाँ, तो क्या है वो? एक तो 2 एपिसोड है इंटरनेट पे, जो दो एपिसोड। वो एक तो ये कि देयर वाज इन अब्बासी शहीद हॉस्पिटल, एक तो वो कॉन्स्पिरेसी, एक खातून को प्लांट किया गया कि एन इनॉग्रेशन के टाइम पे मीडिया के सामने उन्होंने आकर जो है चीख पुकार करनी। इट वाज अ फेक ड्रामा एंड आई इमीडिएटली रियलाइज इट। वो उनको प्लांट किया गया वहां के जिन डॉक्टर्स को, जिन लोगों पैरामेडिक्स को मैंने जो है वो फारिग हुआ ये कि अब्बासी शहीद के सामने ही लेबोरेटरीज खुली हुई हैं। मैं जाता हूं इंस्पेक्शन पे, मुझे एक जो है वो ये भी बताऊं आपको कि एक गरीब आदमी मिलता है, उसके बेड पे मैं जाता हूं तो तकरीबन 20 से 25 दिनों से वहां पर इलाज था। लेकिन उसने जो सबसे पहली बात मुझे की, उसने कहा कि साहब ये पर्ची है 500 रुपए का, मैं टेस्ट कराया, मैं अपना मोबाइल फोन रखकर 1,000 रुपए गिरवी पर रखकर ये 1,000 रुपए लिए थे, 500 के टेस्ट कराए। ठीक है, पर्ची ले ली मैंने उससे, स्टाफ मेरे साथ। मैंने उससे पूछा, लोगों से पूछा कि भाई ये कितना महंगा है या कितना हाईटेक टेस्ट है कि जो मेरे पास यहाँ पे अवेलेबल नहीं, मैं तो 113 टेस्ट करवा रहा हूं यहाँ पर। कहने की ये तो बेसिक टेस्ट है, ये तो दिन और रात हजारों हो रहे हैं टेस्ट। मैंने कहा फिर ये क्यों गया? आई नीड टू नो दी होल इन्वेस्टिगेशन रिपोर्ट, कि इसको अब मुझे सॉर्ट आउट करना है कि कहां से गया सारा सब। उसके बाद जनाब मैंने पूछा तो आप अंदाजा लगाइए ह्यूमन साइकी कि उस मरीज के ऊपर उस 25 दिनों में हम तकरीबन 18,000 रुपए खर्च कर चुके थे। उसकी दवाएं, उसका बेड, उसकी सारी चीजें। हाँ, लेकिन उसको याद जो रह गई बात वो 500 रुपए, और वो मोबाइल गिरवी रखा है। ठीक है,
500 روپے اسے یاد ہے وہ 18,000 اور وہ ایمنسائی کی ہے. اب وہ اپنے رشتے داروں کو یہ بتا رہا ہوگا کہ اپنے اس نے موبائل فون رکھوا کر میں مر گیا, وہ اپنے جو ہے وہ گھر والوں اور وہ نیچر اور خدا خاصا کسی کانسپریسی میں نہیں بتا رہا ہوگا. وہ ہیومن میرے ساتھ بھی ہوتا تو میں بھی یہی کر رہا ہوتا, لیکن اس کو یہ یاد نہیں کہ اس کو وہ یہ بھول گیا. اب میرے لیے وہی یہی پوائنٹ میرے لیے لمحہ فکریہ, آپ مجھے میں اچھا یہی پوائنٹ میرے لیے. پھر میں نے اس کو جو جب اس کی انویسٹیگیشن میں گیا تو پتا چلا کہ جناب میرے لیب میں جو لوگ کام کر رہے ہیں ٹیکنیشین, انہوں نے اپنی لیبورٹریز کھول رکھی ہیں ہسپتال کے باہر سڑک کے سامنے, اور ڈاکٹرز کمیشن پہ چل رہے ہیں, پیرامیڈیکل اسٹاف کمیشن چل رہا ہے کہ ڈاکٹر اس کو یہ وہ اس جگہ کی کیا ٹیسٹ لکھ کر دیتا ہے اور فی ٹیسٹ جو ہے وہ ڈاکٹر کا کمیشن. کین یو امیجن دیٹ؟ ہاں فی ٹیسٹ جو ہے وہ اس سامنے. اب وہ جو بندہ میری لیب میں کام کر رہا ہے وہ میرے لیب سے کیسے لوئل ہو سکتا ہے کہ جبکہ اس کا اپنا لیب اسپتال کے گیٹ کے باہر چل رہا ہو. وہ سین میں نے کیا تھا, میں نے کھڑے کھڑے لوگوں کو ٹرمینیٹ کیا. وہ جب ٹرمینیٹ کرنے کے بعد جب میں نیکسٹ ٹائم میں نے ایک آئی سی یو سینٹر بنایا تھا, میں نے 8 وینٹیلیٹر لگا کے جب میں اس کی انوگریشن کرنے جا رہا تھا تو وہ آئی کیم اپ ٹو دی کنکلوژن, مجھے میں نے سارے کر لیا تو ان خاتون کو پلانٹ کیا گیا, ان کا کوئی ایشو نہیں تھا. وہ تمام نجی ہسپتالوں سے ہو کر جو ہے وہ مریض وہاں پہ لے کر آئے تھے, اینڈ مریض واز ان بریلینٹ کنڈیشن اینڈ وی ور کیپنگ دیم ان آئی سی یو, جو کہ 24,000 روپے 12 گھنٹے میں لگتے ہیں. ہم اس کو 5 روپے میں آئی سی یو پہ, خدا نہ خواستہ اگر وہاں پر وہ آئی سی یو نہیں ہوتا تو مریض جو ہے وہ جابا کو جو ہوا تھا. تو دین آئی کوڈ ناٹ کنٹرول دیٹ ایپیسوڈ اینڈ اٹ واز آئی شوڈ ہیو اسٹاپ مائی سیلف. مجھے نہیں کرنا چاہیے تھا, بٹ اٹ واز لائک آئی کوڈ ناٹ آئی ریئلی کنٹرول. میں تو ابھی بھی کہتا ہوں کہ میں نے بہت کنٹرول کیا. میں نے ایسے ہاتھ اپنے جو ہے وہ یوں کر کے میں باندھے میں تھا, آئی واز فیوریس, اور میں